सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च
सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये सर्वैश्वर्यप्रदात्रे च सर्वकार्यविधायिने सर्वज्वरविनाशाय सर्वरोगापहारिणे सर्वापिचारहन्त्रे च सर्वैश्वर्यविधायिने पिङ्गाशायैकशृङ्गाय द्विशृङ्गाय मरीषये